मॉर्निंग एवरीवन। हमारे घर का नज़दीक फिश बेचने के लिए आता है। आज भी आया। आज क्या फिश है देखिएगा। स्टॉप नमस्कार। देखिए आज क्या फिश है। ಎಂಜಿನ ಬೋರ ಉಂಟು ಮೀನು डिस्को बूतई बंगुड़े इट्टी इसको ये सर्दीन है, ये मकरल बंगड़ा और ये प्रॉन्स वगैरह चल रहे सबके। अभी देखिए मैं सर्दीन लिया है 1 किलो का 140 रुपये। आज भी हम लोगों को ब्रेकफास्ट के लिए नीर डोसे, वाटर डोसे। अभी हम लोग ब्रेकफास्ट करेगा। ब्रेकफास्ट में डोसा और चिकन करी। अभी निवेदिता फिश क्लीनिंग कर रहा है। अभी देखिए ये सोलर पैनल है हमारा। इसमें बारिश का टाइम में बहुत स्केल फॉर्मेशन होता है, इसलिए उसको हमेशा क्लीन करना ज़रूरी है, नहीं तो हम लोगों को गर्म पानी नहीं मिलेगा। अभी देखिए ये साइड में अभी क्लीनिंग किया, अभी दूसरा साइड में देखिए कितना स्केल फॉर्मेशन, इसलिए वो सनलाइट इसके ऊपर गिरेगा तो पानी गर्म नहीं होता। अभी देखिए इसके ऊपर ये स्टोरेज टैंक है और देखिए ऐसा रहता है, इसमें पानी बहुत अच्छा गर्म होता है। ये इनलेट वाटर कनेक्शन है इस साइड में। इसमें बारिश का टाइम में और विंटर का टाइम में अभी सूरज नहीं आएगा तो हम लोग ये इलेक्ट्रिकल हीटर भी यूज़ करके पानी को गर्म कर सकते हैं। ये अच्छा ऑप्शन है, क्योंकि कभी तभी सूरज नहीं रहता है, तभी हम लोग गर्म पानी ऐसा गर्म करके यूज़ कर सकते हैं। अभी टाइम 1 बज गया है। आज खाने के लिए सर्दीन पुली मिंची। हमारे घर पे हमेशा फिश रहता है, फ्राइडे एक दिन नहीं रहता। इतने मामूला ಮಾಮಿನ ಮೆಗ್ಗಿನ ಇಲ್ಲಾಗ ಪಿದಡು ಒಂದಲ್ಲೇರು ಅಲ್ಪ ಎಲ್ಲ ಬಯಕೆ ಅಂಚ ಇನಿಪೋ ಒಂದಲ್ಲೇರು ಅಕ್ಕಲು ಇತ್ತೆ ಎಂಕಲ್ ಹಾಕ್ಲೇನು ಪುಡಿಯರೆ ಪೋ ಒಂದಿಲ್ಲ. Ada mulo ni nabil ni, alban ni, alban. ಒಂದು ಅರಕನಟ್ಟ ತೀಂಟೆ ಒಂದು ಅರಕನಟ್ಟ ಟ್ರೀತ ಒಂದು ಪುಳಿತ ಮರ ಗೊತ್ತುಂಡೆ ಮಾಡ್ತೀರಿಗ್ಲ ಎಂದು ನಮ್ಮ ದನಿಕಲ್ಲಿ नमस्ते नमस्ते दिन सर नमस्ते मैडम नमस्ते ಫೋಟೋಗ್ರಾಫರ್ वीडियो ಬಂತದಲ್ಲ ವೆರಿ ಗುಡ್ ನೈಸ್ ನೋಡ್ದ ಒಂದು ವಿಡಿಯೋ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳಿ ಮೇಡಮ್ ನಮಸ್ತೆ ನಮಸ್ಕಾರ ಚಲೋ ಆರೋಗ್ಯ ಇದೆ. ಮಾಮಿನಕ್ಲೆ ಯೂಟ್ಯೂಬ್ ಬಂದಾಗ ಎಂಚ ಅನ್ಸುಂಡು ಈಗ ನಾ ಅಭಿಪ್ರಾಯದ ಅದೇ ಈಗಲೇನು ಸುಮಾರು ಜನ ಒಂದು ಅಂಗಡಿ ಇನ್ನೊಟ್ಟಿಗೆ ತಂದಾಲಪ್ಪ ಇನ್ನೊಟ್ಟಿಗೆ ತಂದಾಲ ಅದಕ್ಕಂದು ಅದೇ ಮಾಮಿ ತಾರಾಯಿ ಬೋಡಿ ಅಂದ್ರೆ ಏತ್ಲೊಂದು ತಾರೇಡು ಮೊಗರ್ನಾಡ್ ಚರ್ಚಿ ಕರಿಂಗಾನ್ ಎಲ್ಲಕ बोलेगा बोले कड़े उतने के टाइम हो गया पर हम लोग ಮಾ
ಬಾಮಿನ ಮೆಗ್ದಿನ ಇಲ್ಲಿ ಬತ್ತಂಡು ಬೊಲ್ಲಾಯಿಡು ಈ ತೆಕ್ಕಲು ಪೋಪೇರು ಜತ್ತು ಬಾಮಿನ ಮೆಗ್ದಿನ ಇಲ್ಲಿ ಬತ್ತಂಡು ಬೊಲ್ಲಾಯಿಡು ಅಕ್ಲೆ ನಿತ್ತೆ ಬುರ್ದು ಎಂಕಲ್ ಇಲ್ಲ ಬಾಪು ಬಾಯ್ ಮಂಕ್ಲಿ ಮಾತಿರಗಿಲ್ಲ ಬಾಯ್ ಎಲ್ಲ ತಿಕ್ಕುವೆ ಬನ್ಲೆ ಎಲ್ಲ ಬರ್ತಾರೆ ಅದೋಟು ಬೋಲೆ ಗಂಜಾ ಹೋಗ್ತದೆ ಅದು ಪೂರ ಬತ್ತನು ನೀನು ಪೂರ ಪಾಡು ವಿಡಿಯೋಡು ನೀನು ಪೂರ ಪಾಡುವ ವಿಡಿಯೋಡು ಬಾಯ್ ಬಾಯ್ ಅಂಕಲಿತ್ತೆ ಮುಲ್ಪ ಒಲ್ಲ ಇಡುಲ್ಲ ಫುಲ್ ತೋಟದ ನಡುಟುಲ್ಲ ಐತ ನಡುಟು ಒಂಜಿ ರೋಡ್ ಎಂಕ್ಲಿತ್ತ ರಿಟರ್ನ್ ಪೋಪುಂಡು ನಾನು ಇತ್ತೆ ಎಂಕಲ್ ಬೀಚ್ ರೋಡ್ಗೆ ಬೈದ ಮುಲ್ಪ ಒಂಜಿ ಸ್ಟ್ರೀಟ್ ಫುಡ್ ಉಂಡು ಅಂಚ ಒಂಚೂರು ಸ್ಟ್ರೀಟ್ ಫುಡ್ ತಿನ್ಕ ಬಂದು ಅಂಚ ಕೋರಿ ರೊಟ್ಟಿ ದತ್ತೋಣಿಯ ಬೊಕ್ಕ ಒಂಜಿ ಬಾಯ್ಲ್ಡ್ ಎಗ್ ಇಂದು ಸ್ಟ್ರೀಟ್ ಫುಡ್ದ ಅಂಗಡಿ ಸ್ವಲ್ಪ ರಕ್ತೇಶ್ವರಿ ಟೆಂಪಲ್ ಉಂಡತೆ ಅದೆತ್ತ ಆಪೋಸಿಟ್ ಉಂಡು ಎಂಕಲ್ನ वीडियोस इतने इष्ट आना लाइक मन प्ले शेयर मन प्ले सब्सक्राइब मन प्ले आप लोगों को हमारा वीडियो पसंद आएगा तो एक लाइक कीजिए, शेयर कीजिए, सब्सक्राइब कीजिए और कमेंट करके बताइए। और आज के लिए इतना ही है, फिर मिलते हैं अगला वीडियो में। तब तक के लिए बाय बाय।